नमस्कार दोस्तों, पिछले वीडियो में हम लोग नागपुरी लोक कथा राजा का चुनाव को detail wise power point के माध्यम से समझे, जिसको बताया भी गया। पावर पॉइंट आपको हमारे कोचिंग क्लासेस के ऐप में आपको मिल जाएगा पीडीएफ के फॉर्म में, वहां पे जाके आप देख सकते हैं। अब हम लोग माइंड मैप से यहाँ पे रिवाइज करेंगे और ये माइंड मैप अगर आपको चाहिए तो ये भी हम लोगों के कोचिंग क्लासेस के ऐप में मिल जाएगा। पीडीएफ पीपीटी जो है free of cost मिलेगा, इसके लिए थोड़ा बहुत आपको तो निवेश करना पड़ेगा। चलिए हम लोग देखते हैं कि राजा के चुनाव में कौन कौन सा महत्वपूर्ण फैक्ट था जिससे सवाल आ सकता है और इसको हम लोग माइंड मैप के थ्रू से रिवाइज करते हैं। तो जैसा कि आपको कहा गया है कि हम लोग यहाँ पे कुछ फैक्ट लेंगे और कुछ इमेजेस लेंगे और उसी के माध्यम से पूरा कहानी जो है उसको हम लोग समझने का प्रयास कर रहे हैं। शुरुआत से यही कर रहे हैं और अंत अब पहुंच गए हैं और अंत में भी हम लोग यही काम करने वाले हैं। तो राजा का चुनाव ये लोक कथा के कोई जो है लेखक नहीं होते हैं, इसके संकलन करता होते हैं धनीराम बख्शी। फुगली बुढ़िया नाम का जो कहानी किताब लिखे थे उसमें 6 लोक कथा था, उसी में से एक लोक कथा कौन है, राजा का चुनाव। अब हम लोग यहाँ पे देखते हैं, सबसे शुरुआत में बताया गया था बहुत पहले संसार में कहो राजा नहीं रहे, सब सुख चैन से बीतत रहे, रहत रहे, केकरो से कोई लड़ाई झगड़ा नहीं रहे, सब आनंद से अपन जीवन के काटत रहे, सब कोई मिलजुल के काम चलाए लेवत रहे। धीरे धीरे आदमी के मन में पाप बैठे लागलक और चालाकी हुआ ओकर दिमाग में आवे लागलक। सब कोई विचार कर ले कि एक झन के राजा चुनल जाए। तो हियां राजा चुने कर बात हुए लायक है। तो शुरुआत में कहला सब आनंद से रहत रहे, लड़ाई झगड़ा कोनो नहीं रहे, लेकिन समय से पाप और चालाकी का आवे गेलक। चालाकी भी हियां लिखल है, तो चालाकी जे है वो आदमी के दिमाग में बैठ गेलक और महसूस कर गेलक कि एगो राजा का चुनाव करल जाए। और ई तरी आदमी मन विचार करल कि एगो राजा हमनी चुनब। अब पंचायत बड़ बूढ़ा मन कर राजा चुने कर भार देल गेलक। तो की के राजा बनकर राजा चुने कर भार देल गेलक तो पंचायत के, और पंचायत के कर से बन रहे तो बड़ और बूढ़ा मन से राजा बनेले दुई जन तैयार होले। तो पंच मन पूछले के राजा बने के बाबू, तो हियां दू जन जे है तैयार होएला कि हमके राजा बने के, हमके राजा बने के। अब हमनी जाना थी तीन गो हियां का हुई परीक्षा हुई। अब बूढ़ा मन दोनों का जांच करे लागले। पहले बहुत किस्म कर का देवल गेलक, लुगा देवल गेलक और ई तरी कहल गेलक कि हियां तालाब में रौरे मने नहावा और नहाए के ई कपड़ा के पिंधा, रुकरे से रौरे मन कर जांच करल जाए। तो अब दुयो छोड़ा नहाए नहाए के लुगा पिंधे ले है ना कहल गेलक। अब पहल छोड़ा का करत है, पहले तेल लगाए के नहाए लेलक और छाइट छाइट के पातारा साफा लुगा मन के पिन लेलक, काम खत्म हो गेलक। कितना आसानी से यहाँ रिवाइज कर सकीला हमनी। अब दूसर छोड़ा जे है वो का करत है, तो नहाए के तब तेल लगलक, पहले नहालक फिर तेल लगलक, सोचलक कि महीन लुगा तुरते फाट जाई और सफा लुगा तुरते मैलाई जाई, ऐसा सोच के वो मैला लुगा के पिनलक और मोटा लुगा के पिनलक। अब दूसर परीक्षा के कर से संबंधित है तो खाइक से संबंधित है। हिया भी रौरे मन खाली हिया प्लेट के देखबा हिया तो पता चल जाए कि दूसर परीक्षा के कर से संबंधित है, खाइक से। अब रकम रकम कर हिया दाइल देवल गेलक, भात तर तरकारी पर पकवान, मोट और महीन चाउर कर भात देवल गेलक, घी प्लस तेल कर का देवल गेलक जिनिस, मतलब घी कर भी जिनिस रहे और तेल कर भी, मोटा चाउर कर भी का करल गेलक भात देवल गेलक। तो हियां मोट और महीन दोनों चाउर कर भात रहे, घी से बनल भी चीज रहे और तेल से बनल भी चीज रहे। अब हियां कहत है महीन चाउर कर भात, बढ़िया दाइल तरकारी और घी कर चीज मन से लई के पहल छोड़ा थोड़े थोड़े का करलक खालक, मतलब सब तियन के थोड़े थोड़े का करत है खाते महीन चाउर के लई के। अब दूसर छोड़ा का करत है से के चला हमनी है ना माइंड मैप के जो ऊपरे वाला पोर्शन है सेकर में देखत ही। माइंड मैप के कैसे पढ़े के रौरे मन के एगो वीडियो बना के हम बताए देब। एखन रौरे मने अगर ले होबा तो खाली थोड़ा बहुत तो वीडियो में देखत होबा, ओकर माध्यम से पढ़ा, ओकर बादे हम बता देब कैसे पढ़ना है। अब यहाँ दूसरा छोड़ा का करत है, देखा ई दूसरा छोड़ा है वो का करत है सोचे लायक, का सोचत है महीन चाउर कर भात तो तुरते पच जाई और रकम रकम कर जिनिस के कतना खात रहबू, ई चीज के वो सोचलक, ई चीज के सोचलक। अब दूसरा छोड़ा करलक का तो मोट चाउर और भात के एगो तियन लेके पेट के नरनरात तक ले एकदम भर पेट का के गेलक खाई गेलक। तो ई तरी हमनी दूसरा छोड़ा कर काम के देख ले कि उ का करलक। अब तीसर छोड़ा का करत है तो आखिरी परीक्षा जो है, सॉरी तीसर छोड़ा नहीं, तीसर परीक्षा में का हुआ थे तो तीसर परीक्षा घोड़ा दौड़ाई कर हुआ थे, घोड़ा के यहाँ फोटो डाल रही और मने फोटो देख के समझ सकला। दुइयो के अपन गांव में घोड़ा दौड़ाई के घुर आवे के लिए कहल गेलक। पहिल छोड़ा गोटा गांव दौड़ाई के घुर आलक, मतलब पहिल छोड़ा जो है बहुत आसानी से ऊपर पीठ में चढ़ जाएला और घोड़ा के दौड़ाई के आ जाएला। लेकिन दोसर छोड़ा सीढ़ी लगाए के घोड़ा कर पीठ में बैठक सोचलक और दोसर छोड़ा सीढ़ी खोजते रह गेलक और पहिल छोड़ा घुर के आय गेलक। ई लखे पंचमन पहिल छोड़ा के परीक्षा में पास मान के राजा के का के दिले बनाए दिले और वही राजा कर जे पीढ़ी होलक यानी उकरे छुआ मने जे होले से आज तक राजा बनते हैं से कई के कहानी के का करल जा रहे समाप्त करल जा रहे। तो बहुत छोटा सा या बहुत कम समय इके रिवाइज करेले लागी हमनी के जे भी महत्वपूर्ण फैक्ट है। जैसे कि हिया है राजा कर चुनाव धनीराम बख्शी, एक पेज में यहाँ हम दू गो, तीन गो, एक तरह से कह सकीला, कहानी के समावेश करी। अंजन धाम के भी करी, राजा कर चुनाव के भी करी और मामा भगना जे लोक कथा है, से के भी करी। एक नजर में रौरे मने यहाँ देखबा तो कुछ फोटो भी देखी और फोटो के माध्यम से भी बहुत कुछ रौरे मन की याद हो जाए और एकदम थोड़ा थोड़ा टाइम खाली देबा ना, तो सब चीज हिया जे है रौरे मन के एक नजर में दिख जाए, जो भी महत्वपूर्ण फैक्ट है सके। और यही चीज रौरे मन किताब से अगर पढ़बा तो टाइम तो हुआ लागबे करी। तो टाइम बचाए के तो तनी मनी तो निवेश करके होई कहीं, है ना? हमनी जब खेती करीला तो हुआ तो पूंजी लगाई ना, तबे ने ओकर रिटर्न आवेला। तो तनी मनी तो हमनियो इतना प्रयास करत ही, रौरे मन के बार बार कहत ही कि सब चीज के चलाए में थोड़ा बहुत तो पैसा लागबे करेल। तो रौरे मन भी थोड़ा थोड़ा सहयोग करबा तो हमके इस तरह से कंटेंट देवे में थोड़ा आसानी हो जाए और रौरे मन के और भी क्वालिटी कंटेंट हम देवे कर प्रयास करब। तो मिली नेक्स्ट वीडियो में। अगर रौरे मन के पीडीएफ भी कर चाहिए तो ऐप में मिल जाए और जैसे कि पिछला वीडियो में बताया रही, अगर वीडियो के अंत तक देखा होगा तो अगर जेरोक्स भी चाहिए तो जेरोक्स भी कर मंगा सकला। टेलीग्राम में हमके जे एडमिन वाला होवेला ना, सेकर में हमके संपर्क करबा, हुआ हम बता देब कि कैसे स्पीड पोस्ट के माध्यम से ई नोट जे रौरे मन के हार्ड कॉपी में मिल सकेला। अब हिया एक चीज और ध्यान रखबा कि ई जे है रौरे मन के हिया स्पेस मिल। अगर हार्ड कॉपी रही तो ओकर का फायदा होगी? अगर लागी कि अगर इकर में कुछ एक्स्ट्रा स्टेटमेंट रौरे में के ऐड करे के, तो हुआ जगह रहेला, ऐड कर सकेला। और हार्ड कॉपी में एक ही पेज, जैसे ई पेज है, ऐसा पेज है ना, तो ई पेज कर केवल एक साइड जो है प्रिंट रहेला और दूसरा साइड पेज खाली रहेला। तो खाली पेज में भी रौरे मने कुछो कुछो अपन लिख सकेला। मतलब 35-36 पेज कर जे नोट्स है, उ रौरे मन कर एकदम फुल एंड फाइनल आखिरी नोट्स बन जाई। उकर अलावे आखिरी में रौरे मन के कोई चीज नहीं पढ़े पड़ी। शुरुआत में तो किताब पढ़ के पढ़ेला, लेकिन जे चीज हुआ से काम का चीज है, सके माइंड मैप में हम 90% निकला दही, 95% निकला दही। जे 10% या 5% बच जाएला, सके रौरे मन के मेहनत करके निकलाई के हुई। देखा, 10-5% तो अपन बड़ से मेहनत करके हुई। नहीं मेहनत करबा तो काम नहीं चली, क्योंकि पढ़ा तो हम सबके ही, लेकिन सबका तो यहाँ एग्जाम निकले वाला है नहीं। तो अपन से जी मेहनत नहीं करी, से कर तो एग्जाम नहीं निकली। अपन से मेहनत करना सबसे ज्यादा महत्वपूर्ण है। तो रौरे मने बात के समझत होगा और उम्मीद करीला कि माइंड मैप का वैल्यू के रौरे मने समझबा और इकर, है ना, फायदा के उठावा। मिली नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद।